मुख्यमंत्री भूपेश बघेल 2.5-2.5 साल वाला कार्यकाल ल लेके जताइस जम के नाराजगी। कहिस, जेन अइसन अफवाह फइलात हे, तेन प्रदेश के करत हे नुकसान। मोला नइ हे पद के लोभ, आला कमान कही त तुरंत दे देहूं इस्तीफा। अरे, मैं अभी दे दूंगा भाई। हाई कमान, अभी मैं आपसे बात कर रहा हूँ, हाई कमान का यदि निर्देश आता है कि आप इस्तीफा दे दें, मैं इस्तीफा दे दूंगा। हाई कमान के निर्देश पे ये जिम्मेदारी मैंने ली है। हाई कमान बोले तो मैं तत्काल इस्तीफा दे दूंगा। आपसे बात करते हुए यदि फोन आ जाता है तो मैं चल दूंगा यहाँ से वापस। मुझे इस पद का मोह नहीं है, लेकिन जो जिम्मेदारी दी है उसका निर्वहन कर रहा हूँ। और कोई यदि इस प्रकार से गलतफहमी पैदा कर रहा है, चाहे कोई भी हो, उसको सचेत रहना चाहिए कि इस प्रकार से गलतफहमी पैदा करके प्रदेश का हित नहीं कर रहे हैं वो लोग। छत्तीसगढ़ म नइ होवय नेतृत्व परिवर्तन। मुख्यमंत्री भूपेश बघेल 5 साल के अपन कार्यकाल करही पूरा। मुख्यमंत्री के बयान दिल्ली तक भी पहुंचिस, जेकर बाद आला कमान कति ले करे गइस स्पष्ट, नेतृत्व परिवर्तन के नइ हे कोनो सवाल। भूपेश बघेल ही करही अपन 5 साल के कार्यकाल ला पूरा। मुख्यमंत्री भूपेश बघेल कई अहम मुद्दा ऊपर चर्चा बर 17 दिसंबर के बुलाए हे कैबिनेट के बैठक। बता दन के 17 दिसंबर के प्रदेश म कांग्रेस सरकार के 2 बछर होही पूरा। ए मौका म मुख्यमंत्री भूपेश बघेल समेत जम्मो मंत्री चंदखुरी जाही। छत्तीसगढ़ राज्य महिला आयोग के पूर्व अध्यक्ष हर्षिता पांडे ह वर्तमान अध्यक्ष के बयान ल बताइस महिला विरोधी अउ गैर जिम्मेदाराना। कहिस के राज्य के woman commission anti woman commission के जइसे करत हे काम। बता दन के पाछू दिन किरणमयी नायक के आए रहिस बयान के ज्यादातर युवती रजामंदी से बनाथे संबंध, बाद म लगाथे बलात्कार के आरोप। जोगी कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष अमित जोगी ह भूपेश सरकार के 2 बछर पूरा होए म सरकार ऊपर वादा खिलाफी के आरोप लगात कहिस के जोगी कांग्रेस सरकार के खिलाफ अवइया एक हफ्ता ल काला दिवस मना धरना प्रदर्शन कर सरकार ल ओकर वादा याद दिलाए जाही। 11 तारीख से 17 तारीख तक एक हफ्ता जनता कांग्रेस छत्तीसगढ़ जे वादा निभाओ कार्यक्रम के माध्यम से रोज सरकार की वादा खिलाफी के मुद्दों का विस्तार से सोशल मीडिया, नुक्कड़ सभाओं और ज्ञापनों के माध्यम से खुलासा करने जा रही है। 11 से 17 दिसंबर हम वादा निभाओ सप्ताह के रूप में मनाएंगे और 17 तारीख को सभी जिला मुख्यालयों में काला दिवस के रूप में हम धरना भी देंगे। अभी प्रदेश म नइ खोले जाए स्कूल। शिक्षा मंत्री टेकाम कहिस के जब तक स्थिति नइ होही सामान्य, तब तक प्रदेश म रही स्कूल बंद। मुख्यमंत्री पहुंचिस कोरिया, इलाका के कई विकास कार्य के दिहिस सौगात। अवइया दिन टीएस बाबा के गढ़ सरगुजा म करही तूफानी दौरा, इलाका म कई विकास कार्य के करही लोकार्पण। मुख्यमंत्री भूपेश बघेल के बयान के बाद नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक दिहिस अपन प्रतिक्रिया। कहिस, कांग्रेस हाईकमान ल स्पष्टीकरण देना चाही के 2.5 साल के कार्यकाल तय करे गए हे कि नइ, अउ ए भी स्पष्ट करे के अगला मुख्यमंत्री कोन होही। जवाब म सीएम कहिस के भाजपा पहिली अपन पार्टी ल देखय। कहिस के जेन सरकार ल अस्थिर कराना चाहत हे, ओखर भाग्य ले सीकड़ नइ टूटय। 2.5 साल, 3 साल, 1 साल, ये तब होता है जहां गठबंधन की सरकार हो, जैसे कि जम्मू कश्मीर में हुआ था। भारतीय जनता पार्टी को जनता ने नकार दिया, केवल 14 सीट में समेट दिए हैं। वो अपनी भूमिका के बारे में सोचे, हमारे सरकार के बारे में सोचने की उसकी आवश्यकता नहीं है।